हाँ, जय जोहार संगवारी हो। मोरो तरफ ला सब झन ला जय जोहार हो। त संगवारी हो, आप मन के लेके अउ खुशखबरी आगे। त संगवारी हो, ए दारी के जे भी दर्शक ह हमर वीडियो ला व्हाट्सएप, फेसबुक, कोई भी प्लेटफॉर्म म हमर वीडियो ला ग्रुप म शेयर करही, ओहा स्क्रीनशॉट मार के हमर इंस्टाग्राम म अपन फोटो के साथ भेजही। ओकर फोटो ला हमर नाम के साथ साथ हमर वीडियो म बताबो। हमर इंस्टाग्राम के लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन म मिल जाही। अब सुनो कमेंट करोइया मन के नाम ला। जागेश्वर साहू, आनंद गांव से, जिला बेमेतरा, देव सिंह पैकरा, संजू यादव, योगेश कुमार साहू, शिवचरण पटेल, अउ हे पूर्वी भूमि एंड ध्रुव, महासमुंद से। आप सब जने के गाड़ा गाड़ा जोहार। त चलथन वीडियो के तरफ, अउ लास्ट म लाइक, सब्सक्राइब अउ शेयर करब झन भुलाहा भाई। घेचक, घेचक, घेचक। ये नुपुर, तू कैसे चलाथा गाड़ी ला जी? अरे ढुकढुकी हे, ढुकढुकी सही चलही। निपोर नौकरिहा, एक ठक पल्सर नहीं ले सकत हा? वाह रे पल्सर, तोर बाप ला नहीं कहिते एक ठक दहेज में देहे बा। हाँ, हमर बाप करा भरे हे पैसा, उसने गोठियात हे। का के नौकरिहा निपोर गुरुजी, बने एक ठक पल्सर ले नहीं सकत हा? अब पता चलिस नौकरिहा संग शादी करे ले कैसे होथे तेला। तोर बाप हा तो घनी भारी नौकरिहा ल दहा, नौकरिहा ल दहा खातरी से। अब दिस तो हे नौकरिहा ला, देख किसने होथे नौकरिहा के जिंदगी हे। अब गुरुजी के नौकरी में ते पल्सर में थोड़ी घूमे सकबे। छी दई, हम नहीं सोचे रहेन हमर जिंदगी इसने बीतही कहिके। त काबर करे शादी मोर संग रे? हम थोड़ी करेन, हमर दादा ह त करवाए हे। त तोर दादा ल तो कही खात हवा, पल्सर लेहे बा, त तो घूमबे। हमर दादा ह कहे रहिसे कि तेह नौकरिहा का सुखी से रहिबे कहिके, ओकरे तोरे संग शादी करवाइस हावे, अउ हम करे हन। अउ तेह हमला निपोर एक खटखटी में घुमात हस। हाँ, तोर बाप ह तो बड़े खाप देखोइया वाला रहिसे ना। देख बड़े खाप इसने होथे तेला। तोला तो एक से एक टूरा मन देखे आ रहिसे, ओमन के संग हम काम नहीं करे शादी। त ओमा कोई नौकरिहा नहीं रहिसे त? त नौकरिहा ल तो पा गे हो, काय चाहिए तोला? त नौकरिहा मन तो बने कार में घूमथे, सुने रहेन हमन। अरे नोनी, मैं पढ़ा जात हाँ, दू नंबरी काम करे नहीं जावा कि तोर बर कार लाहाँ। चला दाई, जिंदगी ला बिसने काटबो, चला दो करा ठेला लगे, दू चार ठक सब्जी लेके जाबो। सैलरी मिलही त तो ते साग सब्जी लेबे, नहीं मिले हे अभी तक एको रुपया नहीं जेब में। ये दादा, अब तो तुम्हर घर में खाए बर नहीं मिले कस लागत हे। हाँ, बड़े ख्वाब वालन के संग में इसने होथे वो। गुन, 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 गुन। अरे धीरे चलाओ यार, गिर विर जाएंगे। अरे जान, ते का टेंशन लेथस, मैं तो चलात हँव ना। अरे गिरबो त जान के जाने नहीं रहिथे, टेंशन कहाँ लही? तहूँ हल्का गोठा देथस यार एको दिन। अरे जिंदगी रहेगी तभी तो जिएंगे जान। बात तो एकदम फटे कहथस यार। अरे, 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 थाम, थाम, थाम। क्या हुआ जानू? अरे, ओती ला दे, कोन हावे तेला? कोन हावे जी? वही दे, एटीट्यूड वाली टूरी। पी, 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 पी। कोनो तक हारन ठोक मरत हे रे। अरे, ते काबर हारन ठोकत हस? केटीएम धरेस त का हमला पावर दिखाबे? अबे चुप चिरई के घोंसला, मैं तोर से बात नहीं करत हँव। मैं तो पीछू वाली लेटियारिन ला कहत हँव। अउ वो लेटियारिन बाई, मोला चिन्हत हस? हाँ? अरे, ये तो वही टुरा जे मोला देखे आ रहिसे गा। त कैसे एकर संग बात फिक्स नहीं होइस का तुमन के? अरे, फिक्स होए के बातें छोड़ा, हमन तो बड़ लड़ी हो रहेन एकर संग। कैसे चिन्हत हस वो? हाँ हो रे कलमुहा, तोला कैसे नहीं चिन्हिया? हो गे तोर शादी? हाँ हो, हो गे, गुरुजी ले पाए हँव, गुरुजी ले जाने। हाँ लो, गुरुजी के संग में शादी होके अभी खटखटी में घूमत हव तुमन। ता हमर डौका ला शौक नहीं जाने तुमन सही ओसने ओसने गाड़ी में घूमे के। ओ तुमन सही फुसांडी नहीं मारे। अरे पैसा रही तभे तो फुसांडी मारही। देख मैं ठुकरा रहे ना करिया टुरा हे कहिके। अउ मैं तोला कहे रहे तोला सुंदर टुरी लेके हाँ कहिके। देख पीछू ला मोर हीरोइन बैठे, हीरोइन मोर जान। हेलो बेब्स। अरे टुरी मोला बने सुंदर हावे। ए टुरा कहाँ पा गे सुंदर टुरी ला? का हो गे वो, कैसे तनी मुकर के बड़बड़ात हवस? ये मोर बड़बड़ात नहीं जाने, मैं सोचत हवँ कि कलमुहा से अतके सुंदर टुरी कैसे फंसी सके। हे लड़की, मुंह संभाल के बात कर, मेरा जान है जान, कलमुहा सलमुहा मत बोल। वाह, का बात फेंक के मारे जानो कलमुहा मा। Thank you जानू, thank you. कैसे वो लिटियारिन बाई? तोला जब वो केटीएम वाला टुरा देखे आ रहिसे, त ओकर संग काम नहीं करे वो। ए जब भी मस्त घूमते केटीएम में। वो देखे आइस त ओकर केटीएम नहीं रहिसे जी। त मैं कैसे यकीन कर लेते कि वो मोला केटीएम में घुमाही कहिके? तोला काकरो चुप यकीन नहीं रहे। धरे दे कांदा ला, घूम के खटखटी में। हे भगवान, मोरे संग कारो दूजा खाओ गा था। मैं ह कहाँ केटीएम वाला संग शादी करिहँव कहत रहे, कहाँ एक खटखटी वाला संग भिड़ा दिया गा। जिसने तोर बाप ओसने तैं, ओकरे तोर किस्मत इसने ही से। अब बन कर रोना ढोना ला। खाए तभो पछताए, नहीं खाए तभो पछताए, ओसने किस्मत तुमन के। आ वो लिटियारिन बाई, तो लिट्टी ऊपर तो बड़ घमंड रहिसे वो। अब तोर घमंड ला जा, तोर आंसू में धो लेबे। हो सके छोड़ खा, तोरो जिंदगी सुधर जाही। अब चलो जानू, काहे उसको पत्थर मार मार के रुवा रहे हो? तहूँ ह यार, कभू कभू छत्तीसगढ़ी बोलथस, कभू हिंदी बोलथस, एक ठा बोले कर ना। का करबे जान, मोर दाई छत्तीसगढ़ी हे अउ मोर बाबू ह परदेसिया हे, ओकरे बर दोनों कोती के गोठ ला गोठियाथंव। चल बने, हमर लइका मन ओसने गोठियाही। देखे लिटियारिन बाई, इसने होथे घमंड के चक्कर ह। त संगवारी हो, तुमन देखे, इसने होथे टुरी खोजे के चक्कर ह। त ज्यादा आव भाव मत खाहा, बढ़िया रिश्ता आही त शादी वादी कर लहा। अब अउ कुछ सुने बाचे कि घरो जाबो? चला ना, त अब घरे म रोहूं, काय करिहंव। हे भगवान, मोर जिंदगी बर्बाद हो गे, मोला मिल गे ढुकढुकी वाला डौका।